हेलो हाय नमस्कार। आज एक नुआ कहानी सहित स्टोरी विथ प्रताप को आपण मानकु स्वागत। बापिनटा भारी टाउकाटा आ गोटे बड़ बोका मध्य। बापा जी थाउ थाउ किछि भी टिके अकल शिखि पारलानी तांको ठारू जे के भी ताकू सहजरे ठकई दे पारिबो। ए दुनिया रे तो आ सरल हेले चलिबो नै ना। लोके कहार सरलपणिया रे खुशी न होई बरং तार सरलतार फायदा उठांती। बोका बापिनार स्त्रीटा किंतु खूब बुद्धिमती। बापिना को कई ठकई थिले बापिनार स्त्री ललिता ताकू ठीक जवाब देई सबु हिसाब ठीक ठीक देखई दिए। टाउका बापिना सबुबेले खाइबा लुचेई खाई दिए। मिठा खट्टा पिता राग सबु प्रकार सुस्वाद्य खाद्य सहित तार गोटे नियारा संपर्क। बेले बेले ललिता भावे यांकर जन्म बोधे केवल खाइबा पई। अकर्मा लोक कोठिकार बापिना बापांकर श्राद्धवार्षिक पाखे आसिला। से पुरोहित को जाई खबरटा दे आसिला। श्राद्ध दिन ललिता पिंड रांधिला। मुग अरुआ चाउल महू कंचा कदली देसी आलू सारू देसी गाईर घी पकाई ललिता खूब स्वादिष्ट पिंड भात प्रस्तुत कला। हांडीरू मनमुग्धकर बास्ना बाहर आसुए। बापिना पिंडदान करिवो जहाँपाई से सकाळू उपवास अच्छी। से एते समय भोकरे आदौ रही पारे नहीं। से मिशामिशी खेचुड़ीर बास्ना तार भोक को आहरी बढ़ाई देछि। शेष बापिना कहला, ललिता लो मते भारी भोक, तू जहाँ को रांधिचु अल्प गटे दियंतुनी मु खाई दियंती। ललिता कहला, हे तम मुंड खराब हो जाइछि कि तुमे बंची थाउ थाउ पिंड भात खाइब। पिंड पड़ी सारा परे याकू सबू गोरु गाई खाइबे नहले पानी रे पड़िबो। बापिना कहला, तू एते जत्न रे रांधिचु मु टिके चाखिबिनी। ललिता रागी कहला, हे केमितिका लोक बा तुमे? तुम बापा गोसाप आउ स्वर्गवासी 14 पुरुषों पाई एसबू रंधा होइछि। या उपरे नजर पकाना। जाओ देखिबो नना आसिलेनी कि नहीं। बापिना देखिला बटिया नना निजे न आसी तांको पुओ को पठेइछंती। बटिया नना टिके बुढ़ा हो गलेनी। देह आ भल रोनी तांकर। तांको बेउसा एबे पुओ नट संभाळुछि। श्राद्ध कार्य आरंभ हैला। नट नना श्लोक मंत्र सबू पाठ कले। बोका बापिना मनरे अनेक प्रश्न। शेषरे नट नना को से ता प्रश्न पचारिबा आरंभ कला। नना ए जो पिंड दिया जाउछि ताकू कोन आम पूर्वपुरुष सतरे खाइबे? नना कहले, निश्चय तांको ना गोत्र सबू धरिकी मंत्र पढ़ा होउछि माने से ही एसबू पाइबे। बापिना पुणी पचारला, अच्छा नना से जदि सतरे खाउथांती ताले एठी एसबू केमिति पड़ी रही थाए? नना पुणी उत्तर देले, सेमाने परोक्षरे खांती किंतु तुमे देउथुवा पिंड सेमाने पांती निश्चय। बापिना पचारला, सेमानक भोक कोन सतरे मेंटी जाए? पेट पुरी जाए? नना कहले, नुहे तो आउ कौन, सेमाने समस्ते परा वर्षर एई दिन को अपेक्षा कर रही थांती। पूरा वर्षकर भोक तांकर आजिर पिंडरे मेंटी जाए। बापिना देखिला नट नना पिंड खेचुड़ी को गुला गुला कर रखुचंती। पुणी ता सह छेना गुड़ आ कदली चकटी थौचंती। ताकू देखी बापिना संभाली पारलानी। पाटिरे तार लाल भर्ती हो गलानी। कौनसी प्रकार लाल तक गला पाखे भीतर को नहीं ढोकी पकाइला। टाउका बापिना एक ध्यान रे से पिंड खाद्य को चाहि रही। नट नना ता बापा गोसापंक नाम पचारला। से जेहेतु बापिना घरे नुआ श्राद्ध कार्य करछंती ताकू समस्तंक शुभ नाम जणा नथिला। सेठी हैला बापिना पाई सुवर्ण सुजोग। पिंड पड़िबा को जाउथुवा स्वादिष्ट खाद्य को पाटी भीतर को न नहीं न चोबई उदरग्रस्त करी भोक मेटाइबा को सुंदर उपायटीए ताकू मिलीगला। नना को बापिना ता बापा ना जगार निज भल नाटा कहीदेला। नट नना जानीपारे बापिना ना रे पिंड चढ़ई देले। श्राद्ध कार्य समाप्त है किंतु बापिनार भोक मेटिलानी। बापिना खूब रागिगला नट नना उपरे। रागी जाई पचारला, हयो नना तुम कौन ठीक मंत्र जना ना कौन? पिंड तो कहीं ठीक जगार पहुँचीनी। भूलभाल मंत्र गुड़ा सबू कौच आउ। नना पूरा क्रोधित हेबेनी केमिति तांको पारिया पणिया उपरे प्रश्न करिछि बापिना। अरे एते साहस ओला बापिनार? नना रागी कहले, तू केमिति जानिलु पिंड ठीक लोक पाखरे पहुँचीनी? तते कौन से कहले? बापिना उत्तर देला, कहवा कौन दरकार, मु बा निजे सेमानक भितरु जणे। मो पेट पुरलानी तो तांकर केमिति पुरिबो? नना आहुरी रागिगले आउ कहले, ओला कौन सब कहूच रे? बापिना कहला, तुमे पिंडदान मंत्र पढ़िला बेले मु तुमको मो निज नाटा भी कही काई मो भोक तो कमिलानी। जो आकु सेया उपासरे मोर पेट मोड़ी हेलानी। नना कहले, हईरे चंडाल तू कौन कलु? एबे जाहा हेबो तू बुझिबु। नना कथा शुणी बापिना डरीगला। ललिता दौड़ी आसला शुणिबाकू। नट नना पुणी कहले, ए पिंड बहुत दूर को पठाइबार थिला।
ସେଥିପାଇଁ ମନ୍ତ୍ର ବି ସେହି ହିସାବରେ ପଢ଼ାଯାଇଛି। ଆଉ କିଛି ସମୟ ପରେ ପିଣ୍ଡଦାନ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ନାମଧାରୀ ଆତ୍ମା ପାଖକୁ ପହଞ୍ଚିବ। ଆରେ ବୋକା, ତୁ ତୋ ନାଁ କହି କେତେ ବଡ଼ ଭୁଲ କଲୁରେ। ପିଣ୍ଡ ତୁ ବି ପାଇବୁ। ତୋ ପେଟ ଫୁଲି ହାଣ୍ଡି ଭଳି ହେଇଯିବ। ପିଣ୍ଡ ଭାତ ଥରେ ପାଇଲେ ଆଉ ବର୍ଷଟେ ଭୋକ ଲାଗିବନି। ଏବେ ତୋତେ ଆଉ କିଛି ଖାଦ୍ୟ ରୁଚିବ ନାହିଁ। ଲୋଭ କରି ଖାଦ୍ୟ ଦେଲେ ଖାଦ୍ୟ ହଜମ ନ ହୋଇ ଅଜୀର୍ଣ୍ଣ ହେବ। ତୋ ଅବସ୍ଥା ଏବେ ସଙ୍କଟାପନ୍ନ ହେଲାରେ ବାପିନା। ହଉ, ମୋ ଦକ୍ଷିଣା ମୋତେ ଦିଅ, ମୁଁ ରାସ୍ତା ଦେଖେ। ବାପିନା ଡରିମରି ଛାନିଆ। ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ସେ ନଟନନାଙ୍କ ଗୋଡ଼କୁ ଚାବୁଡ଼ି ପକାଇଲା। ନନା, ମୋତେ ବଞ୍ଚେଇ ଦିଅ ନନା, କିଛି ଗୋଟେ ପ୍ରତିକାର ବ୍ୟବସ୍ଥା କର। ମୋ ଉପରେ ଟିକେ ଦୟା କର। ନନା କହିଲେ ପ୍ରତିକାର ତ ଅଛି, ଅଧଘଣ୍ଟା ସମୟ ଲାଗିବ। ଓଲଟ ସାଧ କରି ପିଣ୍ଡ ଫେରାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ସେଥିପାଇଁ ଅଲଗା ଦକ୍ଷିଣା ଆହୁରି 500 ଟଙ୍କା ଅଧିକା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଗୋବିନ୍ଦପୁରର ରବି ସାହୁର ବି ଏମିତି ହେଇଥିଲା। ସେ ଭୁଲରେ ବାପ ନାଁ ବଦଳରେ ନିଜ ନାଁଟି କହିଦେଇଥିଲା। ପେଟ ଫୁଲି ନାଗରା ହେଇଗଲା। ଓଲଟ ଶ୍ରାଦ୍ଧ କରି ତାକୁ ପୁଣି ମୁଁ ନିଜେ ବଞ୍ଚେଇଲି। ବାପିନା ପଚାରିଲା, କିନ୍ତୁ ନନା, 500 ଟଙ୍କା ଟିକେ ବେଶୀ ହେଇଯାଉଛି। ଲଳିତା ଦେବାକୁ ରାଜି ହେବନି। ନନା କହିଲେ, ହଉ ତାହେଲେ ତୁ ସେଇ ପିଣ୍ଡକୁ ପେଟରେ ରଖିଥା ବର୍ଷେ ଯାଏଁ। ମୁଁ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକୁଛି ତୁ ନ ଖାଇ ନ ପିଇ ସେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବଞ୍ଚି ରହିଥା। ବାପିନା କହିଲା, ନାଇଁ ନନା, ମୋର ଓଲଟ ସାଧ କର। ମୁଁ ନ ଖାଇଲେ ମରିଯିବି। ଲଳିତା ସେତେବେଳେ ଯାଏଁ ଚୁପ୍ ଥିଲା। ବାଧ୍ୟ ହୋଇ ପାଟି ଖୋଲିଲା, ନନା, ଇଏ ସେ ପିଣ୍ଡ ପାଇନଥିବେ ମ। ୟାଙ୍କର ଓଲଟା ସାଧ କରିବା କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଦକ୍ଷିଣା ନେଇ ଯାଆନ୍ତୁ। ବାପିନା ଆଜି ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଲଳିତାର ନିଷ୍ପତ୍ତିରେ ଖୁସି ହୋଇପାରିଲାନି। ଆହୁରି ଜିଦ୍ଦି କରି କହିଲା ତା ଭିତରୁ ପିଣ୍ଡକୁ ବାହାର କରିଦେବା ପାଇଁ। ଲଳିତା କିନ୍ତୁ ଆଦୌ ରାଜି ନୁହେଁ ନଟନନାକୁ ଟଙ୍କା ଦେଇ ଓଲଟା ଶ୍ରାଦ୍ଧ କରିବାକୁ। ଲଳିତା ନନାକୁ ପଚାରିଲା, ନନା, ଆମେ କେମିତି ଜାଣିବା ଜଣେ ପିଣ୍ଡ ପାଇଲା? ତା ଶୁଭ ନାମ ଆଉ ଗୋତ୍ରଟା ମନ୍ତ୍ର ସହ ପଢ଼ିଦେଲେ କ'ଣ ହେଇଯାଏ ପିଣ୍ଡଦାନ? ନଟନନା ମୁଣ୍ଡ ଟୁଙ୍ଗାରି ହଁ ମାରିଲାଳୁ ଲଳିତା ପୁଣି କହିଲା, ନନା, ୟାଙ୍କ ଭଲ ନାଁଟା କ'ଣ କେମିତି ଜାଣିବେ? ଇଏ ତ ସ୍କୁଲ କଲେଜ ଯାଇନାହାନ୍ତି। ତାଙ୍କର କିଛି ବି ଗୋଟେ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ମଧ୍ୟ ନାହିଁ। ଜାତକ ବି କେଉଁଠି ହଜେଇ ଦେଇଛନ୍ତି। ନଟ ଏଥର ଚଟାପଟ କହି ପକାଇଲେ, କାହିଁକି? ଆଧାର କାର୍ଡ଼, ଭୋଟର କାର୍ଡ଼ ସବୁ ତ ଥିବ। ଲଳିତା ଏଥର ବାପିନାକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି କହିଲା, ହଇଏ, ତୁମର ନନାକୁ କେଉଁ ନାଁଟା କହିଥିଲ? ବାପିନା ଉତ୍ତର ଫେରାଇଲା, ବୀରକିଶୋର ପାତ୍ର। ଆଉ ତୁମ ନାଁ ସବୁ କାର୍ଡ଼ ଗୁଡ଼ାକରେ ଭୁଲ ହେଇଯାଇ କ'ଣ ରହିଛି? ବୀରକୁମାର ପାତ୍ର। ଲଳିତା ନଟନନା କହିଲା, ଦେଖିଲେ ତ ନନା, ୟାଙ୍କ ନାଁଟା ବା ଭୁଲ ପଢ଼ା ହେଇଛି। ୟାଙ୍କ ବାପା ମା ଦେଇଥିବା ନାଁଟା ଏବେ ବଦଳି ଯାଇଛି। ଇଏ ସିଏ ନୁହନ୍ତି ଯିଏ ପିଣ୍ଡ ଖାଇଲା। ଲଳିତା କଥା ଶୁଣି ନଟନନା ଆଉ ବେଶୀ କିଛି ନ କହି ଦକ୍ଷିଣା ନେଇ ଚାଲିଗଲେ। ବାପିନା ବି ଟିକେ ଆଶ୍ୱସ୍ତ ହେଲା। ଲଳିତାକୁ ଯାଇ କହିଲା, ଆଲୋ, ମୋର ସତରେ କିଛି ହେବନି ତ? ଲଳିତା କହିଲା, ହଉ ଦେଖିବା, ଆଗ ତୁମ ପେଟ ଫୁଲୁ, ଖାଦ୍ୟ ନ ରୁଚୁ, ତାପରେ ଜଣାପଡ଼ିଯିବନି କି ସତରେ ପିଣ୍ଡଟା କିଏ ଖାଇଲା? ଠକ ନଟକୁ ଆଗୁଆ କାହିଁକି 500 ଦେଇ ଶ୍ରାଦ୍ଧ ଓଲଟାଇବା? ବାପିନା ପେଟଟା ସେତିକିବେଳେ କଁ କଁ ଶବ୍ଦ କଲା। ଆଉ ସେ ପେଟକୁ ଚାପି ଧରି କହିଲା, ଲଳିତା ଲୋ, ଭାରି ଭୋକ ହେଲାଣି, ଖାଇବା ଜଲ୍ଦି ବାଢ଼େ। ସେଦିନ ବାପିନାର ଶ୍ରାଦ୍ଧ ଓଲଟା ସିନା ସେଇଠି ରହିଲା, କିନ୍ତୁ କଥାଟା ଆଉ ବାପିନାର ଘରେ ସୀମିତ ହୋଇ ରହିଲା ନାହିଁ। ଗାଁ ଗାଁକୁ କଥାଟି ବ୍ୟାପିଗଲା। ଅନେକ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲୋକେ ଓଲା ବାପିନାକୁ ରାସ୍ତାରେ ଦେଖିଲେ ପଚାରନ୍ତି, କିରେ ବାପିନା, ପିଣ୍ଡ ପାଇଲୁ କି ନାହିଁ? ଆଉ କେହି କୁହନ୍ତି, ବାପିନା, ପିଣ୍ଡ ଓଲଟିଲା ନା ରେ? ବାପିନା ଭାରି ଚିଡ଼େ, ଆଉ ଲୋକଙ୍କ ଉପରେ ଚିଡ଼ି ମାରି ଗୋଡ଼ାଏ। ଯଦି କାହାଣୀ ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ, ଲାଇକ୍ ସେୟାର କରିବାକୁ ଭୁଲିବେନି। ହଁ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ବେଲ୍ ଆଇକନ୍ ଦବେଇ ଦିଅନ୍ତୁ। ଏମିତି ହୃଦୟପୋଷୀ କାହାଣୀ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସବୁଦିନ ସନ୍ଧ୍ୟା 8ଟାରେ ନେଇ ଆସିବୁ।